छत्तीसगढ़ के धार्मिक नगरी डोंगरगढ़ में अश्लील वीडियो सोशल मीडिया में वायरल होवत हे। और ये दोनों वीडियो वो समय वायरल होवत हे, जब नवरात्रि के तिहार चलत हे। एक वीडियो में प्रेमी जोड़ा मन सार्वजनिक जगह में आपत्तिजनक हरकत करत हे, त दूसर वीडियो में किन्नर ह निर्वस्त्र होके हंगामा करत हे। आप मन ला बता देथन कि मां बमलेश्वरी मंदिर परिसर के पास युवक युवती ला आपत्तिजनक हरकत कर देख कोई ह एकर वीडियो बना लिस, जे ह अब सोशल मीडिया में वायरल होवत हे। ये वीडियो के वायरल होवत ही लोगन मन नाराज अउ आक्रोशित दिखत हवय। फिलहाल ये वीडियो में दोनों के पहचान अभी तक नहीं हो पाए। दूसर मामला डोंगरगढ़ के कालपारा के हरे, जिहां डोंगरगढ़ मेला म किन्नर मन के जत्था पहुंचे रहिस। इस दौरान ओमन ह दुकान म नवरात्रि मेला के नाम म दुकानदार मन से पैसा वसूलत रहिस। एला लेके स्थानीय दुकान मन से एक किन्नर के बहस होगे, जेकर बाद दुकानदार ह किन्नर के पिटाई कर दिस। किन्नर के पिटाई के बाद बाकी किन्नर भड़क गे अउ 15 से 20 झन किन्नर मन ह दोबारा उहां जाके दुकानदार के पिटाई कर दिस। ये हंगामा के चलत सड़क भी जाम होगे। ये दौरान किन्नर ह अपन पूरा कपड़ा ल उतार दिस अउ निर्वस्त्र होके हंगामा करे लग गे। ये मामला म डोंगरगढ़ एसडीओपी आशीष कुंजाम के कहना है कि दोनों ही अश्लीलता के मामला म वीडियो मिले हे, लेकिन कोई भी शिकायत दर्ज नहीं कराए गे हे। मंदिर म अश्लीलता करइया मन के पहचान करे जावत हे, सीसीटीवी फुटेज भी खंगाले जात हे अउ जांच के बाद कड़ी से कड़ी कार्रवाई करे जाही। फिलहाल ये दोनों वीडियो में आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।